शालू ए। हाँ बाबू। आ जाओ बेटा, वा बस लिकड़ जाएगी। बाबू, सामान घालूं थी इसका बैग में, खिंडा दे, आन दे इन तीन ने, टोणा भी तो पड़े। ले बैग। देख, बाबू का ध्यान राखिए। ओह बेबे, तू आड़े की चिंता छोड़ दे, ठीक सै? तू अपने घर का ध्यान राख, उरे तो हूँ मैं। मैं तो मेरे घर का ध्यान ही राखूं। फिर देख, बाबू ने जिस चीज की भी जरूरत हो नी, टेम टेम पे पूछदी रहिए। बाबू। कोई बात ना बेटा, मेरे धोरै तो सै ही शालू मेरा ध्यान राखण ने। अरे जितनी या मने उदास दिखी जा है ना, मने ऐसा लागे ध्यान की जरूरत तो इसने है। क्यों, मैं क्यों उदास हूँ? ठीक हूँ मैं तो। ना बेबे, जो चहचहाटी ब्याह तै पहले थी तेरे मुंह पे, कोई बात हो तो बेटी बता दिए, लको के ना राखिए। बाबू, सारा किमे ठीक है, कोई इसी बात कोनी। जे कोई बात होवेगी नी, तो मैं बता दूंगी। चलो ठीक सै बेटा, ले। और टेम टू टेम फोन ठा लिया कर मेरे, आजकल बड़े इग्नोर करे है तू। देख बेबे, काम लाग रही हो नी, वा तो अलग बात है। जे कने फोन हो नी, जो तो मैं ठा ही ल्यूं। तो इतनी सीरियस क्यों हो है? मैं तो बस मजाक करूँ थी। पर मन्ने बेरा है, तू उरे की भी चिंता करे है और तेरे सासरे की भी चिंता रहे तने। तू उरे की भड़क छोड़ दे, बाबू का मैं पूरा ध्यान रखूंगी। अर बेटी, या भी कितने दिन ध्यान रखेगी? इसने भी तो ब्याह की घालणी है। मैं तो अपना आप संभाल ल्यूंगा मेरा। संभाल तो लेगा बाबू, यो मालिक भी अपणे गेले पड़ रहे है। जे एक भाई दे देंदा तो क्या ना चिंता करनी होंदी हमने। वो तो बेटी अपने अपने कर्म सैं, कोई बात कोनी, ताम ही सुखी रहो, और के चाहिए मन्ने? हाँ बाबू, हमने इसे कुण से बुरे कर्म करे, अक म्हारे एक भाई भी ना दिया, और म्हारे जाए पाछे तू तो दुखी होगा ने। ए बेटी, ये तो ऊपरला राखै ने, न्यू रहना पड़े है। इसकी मर्जी आगे अपनी के चल है। कौन रोटी पोवेगा बाबू तेरी, कौन संभाल करेगा? एड्डा बड़ा घर खाली खाली लागेगा। इबे तो मैं हूँ, और पाछे की पाछे देखांगे, और दोनों में तै एक आड़े रह जाएगी बावली। क्या खावे है तू? या कहण की बात है सालू, कोई कोनी रहण दे ब्याह पाछे। अर बाबू ने टेम टेम पे गोली दवाई देंदी रहिए, कदे भूल जे। अच्छा बेबे, तू है ना माँ मत ना बण्या कर। ए बेटी, मेरी चिंता ना करे, मैं न्यू कोन सोचूं, मेरे छोरा कोनी, मैं तमने दोनों ने छोरियां के बराबर ही समझूं हूँ। बाबू, और मेरी चिंता ना करो। थारे कहे तै के हम छोरे बन जाएंगे, रहवां तो छोरी हैगी। बाबू, मैं समझ गई इसकी बात है, या बात हम ला के बस काढना चाहवे है। बेबे, ना जाणा तो नू कह दे। ना, कोनी काढदी बस, जाऊं मैं, ध्यान राखिए। जा बेटी, चढ़ा आ इसने। चल आजा। छोरी भी आच्छी बावली भाई, मेरी चिंता करी जा, न्यू कोन बेरा बाबू का तो हो जाएगा टाइम पास न्यू ही। ताम ही सुखी रहो बस, और बाबू ने के चाहिए? बन जाएगा टेम तै। राम राम ताई। राम राम भाई। क्यों शिखर दोपहरी में बिरैन हो रही सै, गोबर गेरदी हांडै, तांसला ठाए खड़ी, आराम कर ले दोपहरी में तो। अरे तो काम हो लुगाइयां के, मैं के अणहोए काम करूं हूँ? अणहोए तो कोनी करती, फिर बहू कर ले, बहू कित जा रही सै अपनी? अरे बहू तो गाम जा रही है। गाम कद बड़गी? उसने तो 5-6 दिन हो गए भाई। फिर कुण सी छोरी ने बुला लेंदी, वा कर लेंदी, तेरी के उम्र रह रही सै ताई? अरे छोरी का तने बेरा कोनी, वा लीलम तो जमा ए माया छोरी है, इतनी मोटी, उस पर बैठा जा नी उठा जा, मन्ने घणा काम हो जाएगा, उस पर कुछ नी बनता इबे। अच्छा, फिर तो यो जमा ए माड़ा काम सै, न्यू कुकर टाइम पास होगा? भाई, होगा जुकर होए जागा, बटेऊ ने 15 किल्ले आवे हैं, सीरी पाली राख ले हैं, अर टिप रहा है टेम जितना टिपे है। ताई फिर जिब्बे काम चाल रहा सै, 15 किल्ले आवे हैं। और के भाई? बाकी है ना, मैं तो तेरे ते एक बात करनी थी। के बात रहगी बरे, किमे तो घाम हो रहा जाऊं थी है। अपना प्रदीप कोनी? हाँ। यो वीरेंद्र होर के बैठे सै, और उनके लक्षण अच्छे कोनी। ना भाई, तन्ने अच्छे कोन लागदे होंगे। म्हारे लन तो किमे नी बैल सिखांदे, अर बैल करे हैं तो आप करे हैं। आप तो करे सै, धोरे बैठणिया भी कदे न कदे सीख जेगा। ना, ना। उसने भी आदत पड़ जाएगा ले। वा किसे ने कही थी रे, हथेली पे जहर धरया होगा ना, खावेगा वो मरेगा, धरया धरया जमा नी मरे। वो तो मरेगा, मान गया। मैं तो ताई तेरा अच्छा की कहूँ सूं, मन्ने तो भुंडा लागता कोनी। एक तो तेरा छोरा सै। फिर एक छोरा हुआ के मेरे छोरे के बारे में माड़ा चाहवे है? किसे की किसे गेल उठ बैठ, किसे की किसे गेल उठ बैठ, तन्ने अच्छे कोन लागदे होंगे भाई। म्हारे नाम के तो सौ के सौ हैं। मैं तो ताई आण आला तूफान तै सावधान करूँ हूँ तन्ने। तेरे एक टींगरा सै, उल्टे काम होने देर कोन लगती, फिर पाछे तो मन्ने याद करेगी अक किमे कहूँ था। अरे भाई, हो रहे हैं सावधान, इतने हम भोले भी कोनी, हमने भी दिखा है कौन किसा है, कौन किसा है। ठीक सै ताई, हम तो किमे धक्का कर दे, तेरी मर्जी। फिर भी कोई सुथरी बात कह दे नी, वा भुंडी लागे सै। मैं तो चालू हूँ ताई, करे जो कर लिए। लो बता, लोगां के सुहाणे कोनी, दो भाई कट्ठे बैठ के बतला ले तो बोले उनकै ना जाओ, उनकै ना जाओ। हैं? म्हारे खातर तो सही थे वीरेंद्र और पहली भी रीत भी। साला गेट भी ठीक करवाना पड़ेगा, कुंडी ना लग गई तो। मगर भाभी राम राम है। राम देवर, ठीक हो? कड़ै दोफर में हो रही है गली गली? आई हूँ, दिखदा कोनी तन्नै? तो गर्मी में मरना जरूरी था के? सांझ आली बस में आगी हो, अर के उस तोड़ा में थड़कन फोन मिला दिया हो, मोटरसाइकिल पे लिया जाए। देवर, वो किते बाहर जा रहे है, करया था फोन मन्नै, नी तो ले आवा वो। वो किते ना थाईलैंड जा रहा, सब उधर ही बैठा ताश पीटण लाग रहा है। देवर, के बात होगी तो? मैं पैदल आ गई, किमे घस गया के मेरा? ये बात ना घस्या है, जिंदगी बहुत लंबी है, घस जाएगा। तू इसी सी बात क्यों करे है? दिमाग खराब हो गया के तेरा? के काम कर गया है? मैं तो अपना काम धंधा लाग रहा हूँ। अपनी धणी ने देख, सुसरा टांग ते टांग भिड़ाए हांडी जा। फिर वा भी हिम्मत चाहिए, ठाली है अगला, घर का काम करना मैं थोड़ी हूँ। शहर आली लुगाई देखी, पर तेरे ते तले तले। कै दिन अपने लोग की कमी छुपाओगी? अर मन्नै तो इसी पहली लुगाई देखी है जो अपनी धणी की मेर लेण लाग रही है, नहीं तो सीधी माथा में फूकणी आया करे। देख देवर, मैं उन लुगाइयां वर्गी कोनी। और बता। और तो कुछ ना भाभी, अपना तावली घर नै हो ले, घामड़ी देख कितनी तेज पड़न लाग रही है, नहीं किधर राह में लोटी पाओगी। क्यों? बीमार हूँ मैं, जो चक्कर आ जाएगा मन्नै? चल चल, मैं चलूँ, इन्हें चल चल। क्या भी चल रहा तू मेरे गेले? आज ही पाछे थे। और कोई बात बतानी है के? कि मैं भीतर में रह रही हो? मन्नै के बतानी है, ठीक सै, जा। मन्नै के बतानी? बोला भी फिर के जा, पर उसी बतलाया करे, देवर भाभी हाँ। फिर इस नरक में आ गई। मसां से एक सांस आया था दो चार दिन। सुनो। खड़े हो जा। आ गई तू? आ गई मैं तो। बैठ। तेरी नींद ना खुले। अरे कम तै कम आई है बाहर तै, ये तो थोड़ा ठंडा माथा तै बोल, हैं? मेरा माथा तो ठंडा है, खुद का माथा देख ले नी। और घरां सारे ठीक थे? म्हारे तो सारे ठीक है, उरे ठीक हो गए सारे? ठीक सै उरे तो। तू ठीक है? मैं भी ठीक सूं। मेरा क्या हो था? तेरा किमे कोनी होवे, मन्नै लोगां के ताने सुनने हैं। गया था मैं, और दवाई पानी भी दे दिया अगला ने। मेरी जिंदगी तो बर्बाद होगी। इसा ब्याह करया मेरे माँ बाप ने उरे, किसे ने कहण ज्यू नी, किसे की सुणन ज्यू नी। एक बात था, तेरे 24 घंटे यही बात चली जाएगी मन में। अरे किमे और भी तो होंगी बात करने की तो। और के बात करूं, के बात करनी है? बोल, कर ले फिर तू बात। तन्नै ना, अगर जो छोड़ के मैं जाना हूँ तो तू जा सकै। मैं कित्ते कोनी जाऊं, मन्नै रहना तो उरे है। मेरे माँ बाप ने ब्याह दी नी, उरे तो मेरी अर्थी जावेगी, मैं कोनी जाऊं। तो इसे संस्कार कोनी मेरे। तो फिर के बात होगी? अरे फिर तू नू देख है, कोई समस्या है, उस समस्या का समाधान होने में तो कुछ टाइम तो लगेगा। या थोड़ी है कि मतलब थप्पड़ मारा, दर्द गेल की गेल हो गया, नू वही समस्या का समाधान हो जाएगा। क्यों, क्यों समस्या है या? न्यू तो बता नी, के जरूरत थी तन्नै ब्याह कराने की? तेरा बस का ही नहीं है तो। एक बात बताऊं, घणी फालतू बकवास मारने की तो जरूरत नहीं है, ठीक सै? मैं ही फालतू बकवास मारूं? हाँ, मेरी बात तो बकवास ही लगेगी। किसे दूसरे का आगे बताऊं नी, तो भी लोग न्यू सोचेंगे, बकवास करे या। कोई ना सोचे या बात। ये तो मेरे कर्म फूट गए, जो इस घर में रहने लाग रही हूँ। ये नू बता, तेरे खातर चाह ले आऊं पानी? इसे जोगा रह रहा तू, चाह पानी पियाण जोगा। हाँ, मैं करा देंदी। धो लिए के लत्ते सारे? हाँ माँ, धो दिए। ठीक करया। मैं सोचा भीतर ना कर दियूं इसने। और सीले सीले धुप गए। और के रह गया इबे? बस पोछा मारना रह रे। काल धोए थे, उनका माड़ी प्रेस कर दी बेटी। कर दूंगी माँ, क्यों तगाजा में हो रही है? तगाजा तो के था बेटी, न्यू कहूं थी। हाँ। थारे ब्याह ने कितने दिन हो गए? फिर माँ, के बात होगी? पर मैं न्यू कहूं थी, सोनू की बहू का छोरा हो गया, थाली बाजन लाग री थी, लुगाई घणी इकट्ठी हो रही थी उड़े। या तो बहुत खुशी की बात है माँ, जेठा छोरा हो गया। फिर बेटी, मैं न्यू कहूँ थी, या खुशी आपणे कद आवैगी? आ जाएगी माँ, के बुढ़ी होगी मैं? ए बुढ़ी तो कोनी हुई, मैं न्यू कहूँ थी बेटी, कोई दिक्कत हो ना तो डॉक्टरनी जमा बढ़िया आ रही है, उसने पूछ ले किमे। माँ, कोई दिक्कत कोनी, न्यू बता, या तो मालिक की मर्जी होवे, जद देवेगा, जद एक। वा तो कोई बात कोनी बेटी, मर्जी तो मालिक की है। फिर थोड़ा बहुत दवाई गोली रे किसे ने पूछना करना धरना, तो आजकल जमाना इसा आ रहा है, वो म्हारले टेम थे, राम का हाथ में बात होया करदी। माँ, दवाई की क्यों जरूरत पड़ेगी? न्यू तो बता दे मने। हाँ, जरूरत तो न्यू बेटी, बहुत दिन हो लिए, तेरे तो पाछे आड़ियां के भी बालक हो गए, मेरा भी जी करे है, हैं, मैं भी दादी बन जाऊं। कोई बात ना माँ, किसी के पाछे, किसी के पहला, सारां के अरमान जरूर पूरे करेगा भगवान। मैं न्यू कहूँ थी बेटी, निरा पूरी भगवान का भरोसे भी नहीं बैठना चाहिए। आजकल तो चल रहे हैं ये इलाज रे और रे, और किमे दिक्कत हो ना तो मखा कदे शर्मांदी हो जा तो पूछूंगी बेटी। इसी कोई दिक्कत कोनी माँ। अरे एक बात और कहूँ थी। हाँ? वा मेरी बेबे आ रही है बुआ कानी, आंदी आंदी उरा आ जाएगी एक दिन, जे तू कहवे तो। ले, या के कहण की बात सै? आ जाएगी, मिल जाएगी। हैं? फिर भी माँ, बड्डे हो तम, पूछण का फर्ज बणे। ऊं बुला ल्यूं, कह देगी क्यों आई या? ना, इसा तो मेरा सुभाव है कोनी। और फिर भी ले तने पूछ लिया तो मन्ने कह दिया आ जाएगी। और बतेरे दिन हो गए उसने करदी ने, बेबे आंदी कोनी, आंदी कोनी। मन्ने कह दिया भी तू ए आ जा आंदी आंदी। ए, ठीक है, आ जाएगी, मिल जाएगी, रह जाएगी। तू उड़े जा तो तू कल्ली मिल के आ, आड़े वा सारयां ने मिल जाएगी, इस बरगी बात कड़े। ठीक है माँ। हाँ। भीतर करूँ या? कर दे। किमे तो बात सै, हैं? किमे तो देई रे, देवते रे, सारे धाम मना लिए, हैं? ये मन्ने बतांदी कोनी। मैं जब तै आया हूँ, तू बात का जवाब दे दे है अर चिंता में बैठ जा है। दिक्कत के है, वा बता दे ना। किमे दिक्कत कोनी भाई। तो फिर? यार, देख। मैं नाट्या था माँ ने। क्यां भी? ब्याह करवाण ताईं। क्यों, ब्याह तो एक दिन सबका होणा है। अर भाई, कोई काम धंधा देख ले, चिंता तो रहेगी। मैं तो कहूँ भी था भाभी तै, भाभी कित पल्ले पड़गी तू, पर अपनी तो नहीं चलती रहे। इब नू बता, दिक्कत क्या रही है? भाभी किमे कहेगी? अरे वा किमे कोनी कहंदी यार। तो भाभी माँ कहती हो, तो फिर के समस्या के है? मुंह लटकाई बैठा। यार तन्ने बेरा सारी बातां, दिक्कत बन रही है, कोनी समाधान होया उस बात का। कोई अंदरूनी दिक्कत सै के? हैं? दवाई? चल रही है यार। फिर परहेज करया करे। चल रही है। ऊं तासां टेम दे, इतना दवाइयां टेम दिया करे। हैं? ऊं पीपल तले बैठा मारी जा बत्ता पत्ता। मैं एक बात बताऊं तेरे, टेंशन इतनी हो रही है भाई, घर ने बड़दी जूत बाजे है। देख भाई, रोला रपटा का तो बेरा नहीं, पर जी डॉक्टर की दवाई चल रही है ना, दवाई कंटिन्यू ले ले, काम तेरा बन जाएगा। अरे भाई, आजकल खान पान भी इसा हो रहा है, कई बार किसके दिक्कत हो, मेरे तो ब्याह ना होया है, कई बार मेरे दिक्कत हो। हर समस्या का हल सै, अर हर बीमारी का हल हो रहा है आजकल, ठीक सै, एडवांस टेक्नोलॉजी चल रही है। एक बार तो मरेड़ा ने जिंदा कर दी इंसान ने। या तो है यार, मेरा ससुर ने रुपये भी ज्यादा ले लिए, 15-16 हजार भी लाग लिए। अर लाख लाग जा, अर इज्जत पै ज्या थोड़ी है। हाँ, या बात तो है। बेरा के है, वा भी समझे इस बात ने, लेकिन फिर भी माँ के ताने हो जाए हैं, नू कह दे है, इतने दिन हो गए ब्याह ने, बालक चिलक किमे फलाण धिकड़ मुकड़। तो मेरे भाई, ताई झूठ ना बोल है, अर अगली साची कलेश करे है। कितने दिन हो गए ब्याह ने? 2.75 साल। फिर एक साल में लोग खुशखबरी दे दे हैं, अर तू 3 साल, अगली साची रोवे है। दवाई टेम सिर लेगा ना, सारी चीजें समाधान है। फद्दू के जो बैठे तासां पिट्टी जा तू। ए सालू, इस गेले क्यों दुखी हो रही है? बाबू, एक बात बता, तम आड़े गर्मी में सूते, यो पंखा तो इसी हवा दे है। मैं एक बार जाके दुकान पे अर इसका यो घास सा ले आंदे, कूलर चल जांदा है। ल्यावांगे, कोई टेम लागेगा जी। के बता, इसका घास ना बता। बाबू, के बीमार होए बस टेम लागेगा ही? गर्मी बतेरी पड़न लागी। ये थोड़ी बहुत सहन करनी भी सीखो। पंख्या तले, पहले ये पंखे कोनी होंदे। मैं तो सहन कर लूंगी, मेरे तो किमे नहीं आटे। इतनी तो तम दवाई गोली लियो हो, हैं? गर्मी तो तमने सेधेगी। ए, मेरा किमे फर्क पड़न, ले आऊंगा ले सांझी सी, तू कह सै तो घास। हाँ, जा आइयो एक बार दुकान कानी, चाचा कहवे था, तेरा बाबू तो आवे कोनी भाई। अर इसमें ना पाणी पुणी घाल के मैं कति बढ़िया तैयार कर दूंगी इसने। चलो ठीक सै, सांझ का करवावांगे। के बात बाबू, आज खेत कानी भी कोन गए? तबीयत पाणी तो ठीक है ना थारी? और वो, मैं तो भूल गई बताणी, चंपा बेबे की भी फोन आया था, नु कहती बाबू फोन ना ठाता। ए सालू, तू ठीक कह सै, वो सुनील आला छोरा फोन ले लिया, बोला, "दादा, एक बार दे दे, मैं खेलूं हूँ।" अर उन साइलेंट कर दिया। मन्ने इसका बेरा कोनी क्यूकर खुलेगा यो। ओहो बाबू, हद करो हो तम भी, मन्ने बता देंदे, फिर मैं अनसाइलेंट कर देंदी फोन ना तो। अब बेचारी काल की घंटी मारे, हैं, चिंता में न्यारी हो रही है किमे हो ना गया हो। ये बता तो जी दियो ना, मेरा खुद का याद रही हो, मेरा आपका ही ध्यान में कोन थी या बात। अच्छा, फिर बात कर लियो उसते। अच्छा, हूँ तो ठीक थी ना, दाऊ बोलती होगी, के कहती वा? कहण ने तो के कहती बाबू, पर वा जिस हिसाब की बात करे है ना, उसकी बात तो नू लागी जा है जणू बेबे ने किमे दिक्कत सै, अर वा बता नहीं रही। कदे वा नू सोच दी हो, अक बाबू बीमार पहले रहे है, अर कदे और टेंशन ना हो जाए। अच्छा है, इसी के बात होगी, तू पूछ ले रे। वा छोरी भी घणी भोली रहेगी, खुल के तो बतावे कोनी। बाबू, ये बात नू फोन में पूछण की ना होती, अर तमने तो बेरा है, आज मैं जांगी बुआ के, अर या बात मैंने जीजी ते भी बताई थी। फिर वा नू बोली, अक रास्ता में तो मेरा सासरा पड़े सै, एक रात तो मेरे धोरे रुक के जाइए। तो उड़े जाके, उड़े बात करी बेरा पाटेगा, आखिर बात के सै। ठीक सै बेटी, तू स्याणी सै, तू जा आइए, अर तेरी मौसी ते दाऊ राम रूमी करके दाऊ बतलाइए, अर घणे दिन को रुकणा, एक ए दिन रुकिए कर, छोरी एक ए दिन बहुत हो सब रिश्तेदारी में। बाबू, तम मेरी बुआ ने जानते ना, वा तो फोन पे फोन लाग जाएगी एक रात में भी। जीजी धोरे तो एक रात रुक के आऊंगी मैं। ठीक सै, जा आइए, तू स्याणी छोरी सै, अर दाऊ बतला के तेरी बेबे का सारी मन की पूछ के आइए। ठीक सै। अरे मैं बनाऊं हूँ चा, फिर खेत कान जाया, वो डांगर हांड जाएंगे सारे, वो बाड़ी की आता कर देंगे कति। कोई नहीं, तू चाय बना ले बेटा, पी के जाके आऊंगा मैं खेत कानी भी। ठीक सै। क्यों गोली ले लेके भीतर फूकै है? कोनी होवे तू ठीक है? एक बात बताऊं के? के बताओगा? किसी का कोई दुख तकलीफ हो ना, तो उसकी हिम्मत नहीं तोड़नी चाहिए, हिम्मत बढ़ानी चाहिए। अच्छा, हिम्मत उसकी बढ़ाया करे जो काबिल हो। एक बात तो है, फिर मैं काबिल ही नहीं था, तो तेरा बाप की के मिच री थी? तो उसने दिख्या तो कोनी, माथा माथा देख गया वो। घणे है ना, सारी हाण 24 घंटे चिड़ैन नहीं रहा करे हैं। क्यों, मैंने के गलत कह दिया? ठीक कहण लाग रही हूँ मैं, कोई फायदा कोनी, गोली खा चाहे ना खा। अगले ने जिम्मेवारी ली है, मेरे को 2 महीने लगता इलाज चलेगा, हाँ ठीक हो जाएगा तू। आज माँ भी पूछे थी, कोई तकलीफ है तो डॉक्टर का ले चालूं। फिर मैं किस तरह कहूँ, तकलीफ मेरा कोनी, तकलीफ तेरा है। शर्म आ मन्ने कहंदी आणे। कोई बात कोनी है, इस बीमारी तै ना तौला पैंडा छूट जाएगा और अपनी जिंदगी में भी खुशी और सुकून के पल बीतेंगे, इसी कोई बात नहीं है। माँ अर बाबू भी न्यू चाहवे आंगण में पोता पोती खेले, फिर किस तरह कह दूं मैं? उनने कह दूंगी नी तो इसमें तेरी बेइज्जती होगी। मैं कोनी चाहूँ तेरी बेइज्जती हो, मैं दो गाल सुन लूंगी, फिर कोई बात का जिक्र ना करूं। ठीक सै तो। ना लिया करिए गोली। 15,000 रुपये ले रखे अगला ना, ट्रीटमेंट पूरा करने में क्या दिक्कत है? ठीक है तो ले ले। दो तीन जने और भी पूछे थे मन्ने, न्यू बोल्या 70% समस्या हो रही है या। भाई, खाना पीना आजकल इसा ही हो गया ना, हाथ बात थोड़ी किसी के। के बेरा मालिक सुन ही ले, कोई दवाई लागे जे। चंपा। शालू। जीजी राम राम। राम। ठीक है। ठीक सूं मैं तो। अड्डे पै नी भेज दिया तू जीजे ने? फिर फोन कर दे अर भेज दियो अर। बेबे, तने बेरा है मैं गेल फोन ना लाया करूं। घर तै तो करके चाली थी फोन। फिर न्यू बता, मन्ने के बेरा पटे, तू इब आण लाग रही है। ये मैं तो पहली बार आई हूँ, तो तीसरा दिन आओ बेबे सासरे, इतना तो तुक्का होना चाहिए ना लुगाई ने। चल। के करण लाग रही थी? घेर में काम करे। तू भी शिखर दोफार में बड़े से। तो डांगर तो संभालने पड़े। ओ जीजी, उरन तो और भी घणी गर्मी है। घणी गर्मी लाग गई तन्नै। ओ आए बेबे, कि अड्डे कितनी दूर सै थारा, पैदल आई सूं जमा। फिर के बात होगी तो? कोई व्हीकल आला भी कोनी था, चालदे में पकड़ लिया तो मखा उड़ै तक छोड़ दिए। इतनी दूर तो तू रेस भी लगाया करै, आज थक गई तू? धोळा शिखर दोपहर में कुण रेस लगावै है? चल। अच्छा। पाणी ले आऊं तेरे खातर ठंडो। के बात, सारे कड़ै जा रहे? उरे होगी माँ तो। बैठ जा ना, पी लेंगे पाणी भी। पाणी ले आऊं, तू हांडण लाग जा। बाबू ठीक है के? हाँ, बाबू जमा ठीक सै, टेम पे ले है तो दवाई पाणी। अरे तो थोड़ी बहुत पहले घूंट घाट ले लिया करता, छोड़ राखी है। छोड़ दी? और? फिर तो ठीक है। इब तो टेम ते घर आ जा है। वो बुआ ठीक है, उड़ै तै आई तू? आई कड़ै हूँ, जाऊंगी बे। मैं तो पहले तेरे आ गई। पर तू कहवै थी आंदी हाण आऊंगी, फिर तो बुआ लड़ेगी मेरे गेले। न्यू कहेगी, तन्नै पहले क्यों डाट ली उरै? बीमार हो रही थी। न्यू कहेगी, हाँ तो मन्नै भरवाई अर डट गई बेबे धोरै। बात तो तेरी ठीक है, पर जब मैं आतण आती ना उरै, तो मन्नै 4-5 दिन मेरा ना टिकण देंदे तामी। अब तो बहाना हो जाएगा, बुआ धोरै जाणा है। अच्छा, स्याणी होगी फिर तो, आगे सोचण लागी। होणा पड़े बेबे, बाबू न्यू कही है, एक ए रात रुकणा है छोरी के सासरे। ठीक है, एक रात भतेरी, मैं तो न्यू सोचूं थी, बुआ के जागी फिर आवां नी, तो 2-4 दिन राखूं अर तन्नै। मैं बेबे, मैं चिंता में हो रही थी, तावळ थी तेरे ते मिलण की। फोन पे तेरी आवाज मन्नै किमे अजीब सी लागै थी। क्यों? चिंता में क्यों थी? ठीक है सब। तन्नै ना बेरा। मौसी राम राम। पड़ी थी बेटी। ठीक सै के? बच रही आ रही बीमारी तै? ये बच रही हूँ तो आग लागी, तो हम कोई आई है। बस ये बात है बड़ी, मैं तो बैठ जाऊँ। हमने मैं जगाई भी कोनी। मैं तो पूछूं थी मौसी की तोड़ सै, या बोली उरै है, मैं कहा कि रसोई में होगी। सो गई, राख लागी मेरी तो। वो तो बच रही होगी गर्मी तै। बच रही हूँ, तेरे बाबू ठीक ठाक है? हाँ, बाबू भी ठीक सै। मैं कहती कि बाबू की पूछा। क्या है मौसी, आका तारा समझे नहीं। और बेटी, मेरा तो चौधरी, चौधरी ने तो है कोनी, वा तो राम ने प्यारी हुई। हैं, के करूं? हैं, अरे बेटी, पूछे थी एक दिन, बोली, "स्यालू आ गई।" माँ, ये आ, उसका तो घर है, रहो। ना मौसी, बस थारा यो लाड प्यार ए सै, हाँ। जल्दी आवे। सही है, लाड प्यार में आई है, नहीं दुश्मना के कौन जावे था। ना, ठीक है, मैं थोड़ी चाय बना दी, बतला ले तन। ठीक। हाँ। बस मौसी, तेरी पढ़्या करती, पढ़ाई तो पूरी होगी, काट रही है, मन तो कई दिन होगे पूछे। होगी पूरी पढ़ाई तो। ये तो बस बाबू के पीछे सी आसंग कोनी थी ना, जब कॉलेज छोड़ दिया मखा। क्यों घरां भी रहणा पड़े, रोटी टुक्का का, दवाई पाणी का भी देखणा पड़े। साची कहवै, राम ताम दो छोरी दी, टिंगरा सा भी दे देंदा ना, तो सोच कोनी होवे बेटी। कर्मा के लेख है मौसी वो तो। हाँ मौसी, मन्नै थारे ते किमे बात करनी थी। चंपा जीजी है ना, फोन पे बात करूँ जब भी, घरां जा रही थी जब भी, मन्नै नोट करया कि उदासी उदासी रहवे। कोई घर में बात हो रही है के? ना बेटी, म्हारे तो घर में किमे दुख तकलीफ सै कोनी, पर इसका मन में किमे चाल रहा हो तो बेरा कोनी। बेरा ना मौसी, लाग गया मन्नै तो बातां ते, फिर मखा थारे ते पूछ लियो। ए, मेरी बात सुन, छोड़ दे सारा काम धाम। क्या तै? माफ कर लूंगी। क्या तै के? चल। किन्ने चालूं माँ? आसी। आसी के करवाओगी? अस्पताल में। क्या तै, किसका छोरा छारा होया है? छोरा, इब लग तो किसे का होया कोनी। अरे इसे काम खातर ले चालूं हूँ। चल तू। तेरा बहुत हो लिया है। माँ, तू बावली हो रही है के? इबे बुड्ढे ना होए हैं, हो जाएगा। बावली तन्नै मैं बना राखी सूं, मैं बावली कोनी, कदे न्यू सोचदी होनी। देख, तेरे कहे तै वे दवाई भी ले ली, खामखाई जेर बना गात में। तो किमे तो बात है, तू मन्नै क्यां तै कोनी बतांदी? किमे बात कोनी माँ, के बात हो थी? देख, आज तो मैं तन्नै ले जाके मानूंगी, कम तै कम न्यू तो बेरा पाटै के कमी सै। कमी है माँ, फिर सोच की। किसकी सोच की? थारी सोच की माँ। तन्नै कोई भी बाहर किमे कह दे नी, आंदे मेरे गेले लड़न लाग जाओ। अड़ोस पड़ोस में किसी का बालक हो जे नी, तो भी मन्नै सुनाण लाग जाओ। तम क्यों पीछे पड़ रहे हो? पूरा एक साल हो गया तन्नै। अरे दिना सर होवेगे बालक, न्यू कोनी एकदम हो जे। मेरी बात सुनेगी, हैं? तेरी बहुत सुन ली मन्नै, एक तो या चूंच बंद रख्या कर, मेरे स्यामी तू जमा ए ना बोल्या कर, मन्नै बोलदी तू जड़े आच्छी कोन लागदी। अर आज तो है ना, इसी लुगाई नै मेरै बोली मारी है, बोली तू कदे भी दादी कोनी बन सकदी, जब तू दादी बन जा तो माड़े हूँ मेरा नाम बदल दिए, थारे तो ताला लागेगा, आगे बंस बेल कोन चालदी। माँ, वा उसकी सोच है, क्यों बोल्या उसने, क्या खातर बोल्या? सोच कोनी, उसने किमे तो दिख्या है अपने में, भाई इनको होंदे कोनी, उसने तो कह दिया सड़दनी। माँ, क्यों कोनी होंदे? एक ना एक दिन जरूर होवेगे। अर तू ना तगाजा मचा। वो दिन कद आवैगा? मैं समाई कर ल्यूं, मैं बाट देख ल्यूं, हैं? बता, कद आवेगा? है के किमे? फिर न्यू बता, न्यू कांस करण तै के हो जेगे? कांस कोन करदी बे, ना मैं तेरे गेला लड़दी। तू एक बार मेरे कहण तै डॉक्टर के चाल। तन्ने के दिक्कत है, वो कह देंगे ना, मैं न्यू मान लूंगी, फेर मैं तन्ने किमे कहंदी ए कोनी। माँ, हम जा आए परसों, बस तेरे ही आगे कोनी बताई थी। अच्छा, तू तो कहती हम खेत में जाके आवां। खेत में कोनी गए माँ, हम डॉक्टर गए थे। शक तो मेरा भी हो गया था, मखा न्यू नहा धो के खेत में कुकर जां थे, फिर मन्ने न्यू सोच लिया, आजकल जमाना ऐसा है, ले भीगे होगे। फिर के बताया डॉक्टर ने? बतावै के थे, जिस बात का डर था वो ही होया। किमे बोले भी की, मैं लाग रही हूँ तो तेरी टाडे जा है, के डर बता दिया? माँ, डॉक्टर न्यू बोले, मैं कदे माँ कोन बण सकूं। हाँ, यो तो मन्ने बेरा था। मेरी कोन मानी, डॉक्टर की होगी तसल्ली। और के कहा करदी मैं, डॉक्टर कै चाल, डॉक्टर कै चाल, लेकिन मानी नी। इब माँ, फिर मेरी के गलती है इसमें? मैं तो न्यू चाहूँ मैं माँ बणूं, फिर नी बण सकदी तो इसमें मेरा नहीं बण सकदी ना। ये मेरी भी सुण ले, हम बांझ लुगाई नै हम घर में कोन राख सकदे। मेरा एक बेटा है, मन्ने भी आगे बंस बेल चाहिए। लांडा लगा जा, तेरे बाबू नै बुला ले, चाहे आप तै बिक जा। माँ। अर भाड़ा नहीं है तो भाड़ा ले जा, अर कांदी हो तो तन्ने प्रदीप छोड़ आओगा। हाँ, मैं भी एक तर लाख तक हूँ रखा। माँ, किसी बात करे तू, मैं किन्ने जाऊंगी? किन्ने के, तेरे बाप कै जा, और हम के करांगे तेरा इधर? माँ, कोई बालक गोद ले लेंगे, हैं? घाटा थोड़ी है। अच्छा, बिगाना गू, बिगाना मूत किसे का हम गोद ले ल्यां, क्यों? मेरे बेटे में के कमी है? लोग के कहेंगे? थूकेंगे म्हारे में, कह देंगे मोल ले लिया। माँ, मोल की के बात होवे थी? अर लोगां का के है, उनने तो कहना ही होवे, किसे बल के हो ची। अर माँ, लोगां के हिसाब ते थोड़ी चाले जावे, चालना तो अपना अपने हिसाब ते। हो गया, मन्ने तेरी कोई बकवास कोन सुणनी, मन्ने तेरी असलियत का बेरा पट गया। अर तू आड़े तै लांडा लगा जा, अर तू मन्ने फूटी आँख कोन सुहा, चल आड़े तै। माँ। तू चाल, चाल, निकल। निकलण लाग रही है। चल। माँ। क्या हो गया? खुल गई क्या आँख? हाँ? हाँ। खड़ा हो ले और मोटरसाइकिल काढ ले बाहर। तुम्हें बात भी यही होगी। बात या है, कहूँ उतना कर ले, फालतू नहीं। माँ। इसने इनके घरां गेर आ। के करूँ मैं घरां जाके? चुप हो जा, थारा बहुत हो लिया है, थारी बहुत सुन ली है। आज बोलूंगी मैं और आज चलेगी मेरी। बस खड़े हो। माँ। चाय भी उल्टा आके पीनी है। एक बात सुन माँ। एक दो साल रुक जा। हाँ। मेरी बात सुन, देख, तू क्यां खातर इसी घर नै भेजण ला रही है? और के सार घालूंगी इसका? माँ, एक बात बताऊं तेरे ती, बोली बातां का धीणा कोनी होंदा। अर तू है ना, बाहर आले की मत ना सुणे, अपना घर का हिसाब तै चाल ले। घर का हिसाब तै चालूं भाई, जद घर का खानदान ही नहीं चलेगा तो उस बात का फायदा के? बांझ है या बांझ है, या कदे भी माँ कोनी बन सकती। या मन्ने के दादी बनाओगी, या कड़िए नहीं जोड़े जांदी। मैं तो न्यू कहूँ, इब्बे बेटा तेरी उम्र है और ब्याह दूंगी आकी पाया। एक बात बताऊं माँ? हाँ। जरूरी कोनी होंदा कि एक में कमी हो जिद्दे बालक ना हो, के बेरा कमी मेरे में भी हो। के बोलण लाग रहे हो? चुप रहो। के चुप रह, के खातर धमकी देवे तू इसने? माँ, कोई बात नहीं, मेरे तो तकलीफ होगी तने, मैं चली जाऊंगी। हाँ, चली जा, दोबारा कहण तै पहली चली जा। या बात कहूँ मैं, तेरे समझ में कोनी आ रही? अक म्हारा माँ बेटियां का जूत बजवाओगी, अक इसने काढ के जाओगी, अक मार के जाओगी? ना माँ, मेरी वजह ते कोई घर में जूत ना बजाओ, मैं चली जाऊंगी। बस चली जा। माँ, अच्छा तो करण कोनी लाग री तू, बाकी तेरी मर्जी है। मेरी बात सुन ले, गई ना वा रोंदी, खड़े हो ले, तू क्यों बैठा है इबे भीतर? तन्ने भी सुनानी पड़ेगी। वा भाड़ा कोन ले रही, किसे पर मांगेगी भाड़ा तो अपनी बेइज्जती ना, वा पिकार्ड लेके गई, आड़े पड़्या है। और किते कुआ जोड़ करगी ना, तो दोनों माँ बेटा वाला सार बैठे पावांगे। खड़े हो ले, जा। साइड देनी। वो बताया कोन देनी। और उसका बाबू धक्का करे ना, ले जा, ले जा, ले नहीं आओगा। अरे साइड देनी, छोड़। सुन ए, मेरी बात सुन यार, कमी मेरी है और तू अपना सिर ओढ़ण लाग रही है। मैं सीधी कह दूंगा माँ ने। क्यों कह देगा तू? कोई जरूरत कोनी माँ आगे कहने की। मैं कोनी चाहूँ दुनिया की नजर में और माँ की नजर में तू नीचे गिरे, के सोचेगी वे, भी छोरा में कमी है। तो फिर उसकी नजर में तो तू भी गिर गई। आड़े भी सारा कर दी कि या तो बांझ है, बांझ है, माँ कोनी बन सकदी। यार, इसमें तेरा कसूर तो कोनी किमे। फिर के बात होगी तो मैं भुगत लूंगी। अर तेरे पे कोई इल्जाम लागे, वो मैं सहन कोनी कर सकूं। अर एक बात और है, जो मैं फैसला लेऊं नी, उसमें तेरी हाँ होणी चाहिए। के फैसला लेगी तू? अर मन्ने जांदी ने पीछे तो नहीं देखेगा। अर कसम खा मेरी, इस बात का जिक्र किसे आगे कोनी करेगा। बोल, किसे ने या बात नहीं बताओगा, कमी तेरे में। ठीक है नी, समझा दिए माँ ने। राम राम चाचा। राम राम बेटा। क्या गला करया है? अरे के या नाली सी कट्ठी करी सै? ना, ये घाम गर्मी का टाइम हो रहा, थोड़ा बहुत आराम कर लिया करो। 24 घंटा लगे रहो, वहाँ खेत में, वहाँ घेर में, एकले हो। भाई, जिंदा जी सब किमे करणा पड़े सै। आराम ना बता के हाल चाल दे, ठीक सै भाई, यार, कट्ठी कर दी। हाल चाल वाली बात कोनी, ऊं भी तू जीरा ठहरा रहा है, सारी बीमार हो चली जा, घर डॉक्टर चक्कर काटी जा तेरे। भाई, या सेहत के किसी का बस की बात सै, उम्र गेली सारे काम होए करें। हाँ भाई, बात तो कहूँ, इब तेरी उम्र होगी बड़ी, काम तेरे पे बनता कोनी। अरे, या जमीन सै, या मन्ने दे दे ठेके ने, तन्ने खाने दाने चाहिए हो, मैं दे दिया करूँगा। अरे, जमीन तो मैं तन्ने दे दूँ, मान गया तेरी बात, फिर मेरा टाइम पास क्यूकर होगा? टाइम पास है, तू मेरे धोरै आ जाया करी थोड़ी बहुत देर। ये तू एकला दुखी होया रहा है कि वो मजदूर तेरे गेले खोया खंडाई रखे हैं, तेरा आधा अनाज घरां आवे सै, आधा कोनी आंदा। वा बात मैं मान गया बेटा तेरी, लेकिन एक बात बताऊंगी, इब ये जमीन सै ना, इसका सारा मैं कोई देर हांड्या हूँ, जो या और तन्ने दे दी ना, मैं दूना बीमार हो जाऊंगा, क्यों फिर जमा अलगा हो जाऊंगा। मैं बोऊं तो चले जा करी तू, जमीन तो तेरी ही रहोगी। मैं के न्यू कहूँ तेरी हो जाएगी, फिर बात तो वा है ना भाई, आपका करे ना, वो अपना हो सही। मैं किस जा सूं, खेत में कोई देर काम कर ल्यूं हूँ, पूरा जमा अलगा बैठ गया ना, जमा ये हाड गोडे जुड़ जाएंगे। म्हारे पै दुखी होंदा कोनी देखी जा, मिली माँ नू कहती, दो रोटी खाणी तन्ने तो सांझ तड़के म्हारे धोरै खा जाया कर। भाई, न्यू दूसरे का कोनी खाई जाए कर, किमे कह चाहिए, आपका तो आपका ही हो सै। ठीक सै काका, देख ली, तन्ने जो ठीक लगा वो करा, म्हारा फर्ज था पूछण का। तड़कै नू ना कहिए, म्हारा बेटा ने पूछी भी कोनी। अरे बेटा, कोई दिक्कत कोनी, थारा कोई उलाहना कोनी। और के काका, मैं बड्डा स्याणा तू रह रहा है। अरे कोई दिक्कत कोनी, तू चिंता ना करे कर। हाँ चंपा, तू अचानक देख ऊपर आ गई। बाबू। की बात बेटा? ये बात हुई है थोड़ी। वो क्या सै? क्यों, किमे बात भी हुई होगी। कोनी, चाय पाणी पियाओ, भीतर बैठाओ एक बार। चल बेटा, भीतर। सालू ए, सालू, दे बेटा, चंपा आ रही, चाय बना। दिखाणा दिखुणा तो के है, तू पहले सब कुछ देख गई थी। हैं? और आज तो मैं बहुत खुश हूँ। इतनी खुशी इसने ब्याह के लिए उदन हुई थी, और इतनी खुश मैं आज हुई। आजा, जा, जा। एक बताऊं, तेरा गलत फैसला है यो। मेरा कोई गलत फैसला कोनी, बहुत सोच समझ के यो काम करे। एक बताऊं तेरे ती, इब आपां ने ना इसे जुर्म तक अंजाम दे दिया है, इसका नतीजा बहुत गलत होगा, देख ली चाहे तो। कुछ बुरा कोनी होवे, जिंदगी उरै लगाई है, आगे भी चालेगी। के बेरा मेरी बेबे की पग फेर की वजह तै किमे सुलटे लाग जाए इस घर के। तू ज्यादा ना सोचे, जिंदगी में आगे बढ़ जा। कड़ै हुआ, बुला उसने। पागल हो रही है के तू सालू? पागल हो कोना रे, इतना कर दी, तेरे खुद की तो पट्टी बंध रही थी आंखां आगे। मैं क्यों हाथ जोड़ूं, चुप हो जा, लोगां ना सुना, ठीक हो जाएगा वो। तू क्यों हाथ जोड़े है? हाथ थोड़ा ना जोड़ने चाहिए ना। ये लुके बैठे माँ बेटा दोनों। सारी उम्र न्यू कोनी रहंदा, कदे न कदे तो ठीक होवेगा। या ए बात कहूँ मैं बेबे, सारी उम्र नू ना कट्या करे। ये चीज ठीक होण की ना है, तो भगवान पे ठीक ना हुई। देख, मैं तो तेरे गेल हूँ नी, मैं तो तेरा साथ कोनी छोड़ूं। के करूँ तेरा साथ का? तेरी खुद की तो जिंदगी खराब थी, तूने मेरी और कर दी। ए, क्यों चिल्लाण लाग रही हो? क्या हो गया? चिल्लाऊं भी ना, बूढ़ी ढांड तेरी ए बाट थी मने। अर के कहती तू मने? मेरी बेबे बांझ है। तन्नै अपनी औलाद में कदे कमी ना दिखी के? कदे या पूछण की कोशिश ना करी के आखिर घर में कमी के है? ए, तेरी बेबे तो बांझ है, इस बात में के शक सै? अपनी जबान पर लगाम लगा ले, बांझ मेरी भाण कोन्या, कमी थारे में है। ए? अरे गलती तो सारी इसकी होई। अरे तेरी जिंदगी तो खराब होगी थी। तन्नै मेरे कान्ही जमा ना देख्या के? लाडली भाण, लाडली भाण करया करती, फिर अपनी भाण नै क्यूकर डोब दी तन्नै? ए सालू, बहुत हो लिया, बहुत सुन लिया। म्हारे माँ बेटियां में, म्हारे घर में कोई कमी कोनी है, कमी है तो थारे दोनों भाणां में। हाँ, उल्टा चोर कोतवाल नै डाटै। कमी के है थारे में? तन्नै नू बेरा है, तेरा बेटा आधा अधूरा सै, आई बात समझ में? कर्म तो मेरे फूट गए, या तो आ रही थी इसे की भाण और ल्याई, के और देश पाणी का भरया था, मन्नै और ल्याणी थी। कर्म मेरे बाप के फोड़े हैं, दोनों छोरी डबो दी इस नामर्द के पीछे तन्नै। तू के कहण लाग रही है, जबान का लगाम दे ले। डंके की चोट पे कहूँ, पूछ अपने बेटे तै तू। के कहण लाग रही है? मुंह में मार इसके। मार है। इसकै तो भगवान नै मार राखी है, मेरे के मार था यो, लको ले किते इसनै, मुंह दिखाण जोगा कोन्या यो। ठीक है। चुप हो जा सालू। के चुप हो जा जीजी? क्यों बेइज्जती करे इतनी? अर जो मेरी बेइज्जती कर दी तेरा जिंदगी भर खातर। या कहवै वा साची है के? कड़ै कटी मेरी उम्र, बता ना तू, दे ना जवाब। सही कहवै बेबे। अरे किसी भाण है तू? अरे अपनी भाण का कोई गलत रिश्ता होता हो ना तो बड्डी भाण का फर्ज हो उन्नै बचावै। अर तन्नै खुद नै कुएं में धक्का मार दिया मेरे। मेरी गलती है सालू। मैं तो दुखी हो रही थी, गेले तन्नै भी ले आई उरै। हाँ तो तू क्यों लेके आई मन्नै? बेबे, मन्नै न्यू सोच्या तेरे पग फेरते के बेरा यो ठीक हो जे और इसका भी नाम चाल जे। वाह, खूब सोची। इसतै बढ़िया सोच सकै थी के, कुएं में धक्का दे देंदी इसतै आज तो मन्नै तू। अरे, के कहण लाग रही है दोनों भाण? मन्नै साची बता दे, नहीं ये मन्नै बोलण जोगी कोन छोड़ेंगी। ठीक है, हमारी। हाँ? सुन ली, इब अपने बेटे का के हाल करेगी तू? बहू तो दूसरी ले आई थी, बेटा कित बदलेगी? अर के म्हारी जिंदगी रहगी दोनों की? गलती होगी सालू। अर मन्नै कह्या था चंपा तै अक तू ये फैसला मत ना लेवै, अपनी जो जिंदगी है या तो कटण लाग रही है। अर मैं तो इसनै भी कहा करता, तू भी अपणे घर नै चली जा, लेकिन तो मेरा बाप तै क्यों ना नाट्या? चंपा नै तो कर लिया अपनी, जब तो ब्याह चला गया दूसरी बन्नो भी, बणकै मर्द। सालू, चुप कर जा बेटी, मानां म्हारे में गलती है, हैं? अर मोटी गलती मेरे में है, क्योंकि मन्नै मेरी औलाद का कोनी बेरा पट्या। जब एक लुगाई के बाळक ना होंदे ना, तो जरा सी लागै है सब नै ताने देते हैं, या तो बांझ है। अरे उस लुगाई का दर्द के है? आज अपणे बेटे नै ताने दे, ठीक है, अर फेर तन्नै बेरा पाटेगा अक औलाद का दुख कितना भारी हो है। बेटी, मन्नै माफ कर दे, तेरा ब्याह मैं करवाऊंगी। करवाओगी मेरा ब्याह? एक बार तो करवा के देख लिया, ला दिया ना मेरा दूसरी बार का ठप्पा तन्नै। बेटी, मेरे पे बहुत बड़ी गलती हुई है, अर गलती पाप है यो, गलती। सालू, चुप हो जा, कितनी कहवेगी? यो त्याग देणा है ना तो तू दे यो त्याग। मैं ना अपनी जिंदगी नू ना खराब करूं मैं। इब्बे बुलाऊं अपणे बापू नै, अर इब्बे अपणे घर आ जाऊंगी, तेरा फैसला तो वो करेगा। चंपा, तेरी मानै है, तू कह ना बेटी। के कहूं माँ, ठीक कहवै या, जाण दे इसनै, कम से कम अपणा घर तो बसावेगी, किते और ब्याह करवा के। एक बात बताऊं तेरे तै, बन गया ना तमाशा जिंदगी का, नाट्या था ना तेरे तै। फिर मेरा के खोट है, मन्नै तो न्यू ए सोची थी,